आणि तुम्ही परा कशासाठी? तुम्ही परा आराम नव्हे. हा हावे आरामच. तुमगेला गुलेनाशी सुमार दिवस झाले पळत असत मग तुम्ही एक नाही त्याला एक रामायण असिलेंची. हबा अंतू इंतू कसं म्हणत का ಪರಿಹಾರದಲ್ಲಿ ಮಂಚಿಕಿ ನಾನವೇಚಿ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಸೂರ್ದಲ್ಲಿ ಮಂಚಿಕಿ ಕಸ ಮಣೋ ಕಳ್ನ ಬಾ ಪಾದವಾ ಮತ್ತೆ ವಾಡ್ದವನ್ ವತ್ತ तो पुंडलिको जिवंतस म्हणून खुशी बघचिकी ना असल काम केलं म्हणून बेजारचिकी कस संख्या बाहे थ भारी बेजार म्हणा भारी बेजार दत्ता इतलदलरी ते चरडू अन्न अन्न म्हणताना पाट लसून येता तसल भंगरात असल चरडक जीव खवचक तक कशी मन येत बा थो प्रपंचंतो असल आनुय असतवे म्हणतीस्त माका आमगेला अम्मणीन ಮತ್ತೆ ಧೌಂಡಲ್ಲಿ ಮಿತಿ ಹೇ ಇತ್ಲೋಗಿ ಹಿತ್ತಿ ಹತ್ತದಲ್ಲೇ ನಾದಲ್ದಲರಿ ಕಸ್ಸನ ವಸ್ತ ಸಿಲ್ಕಿ ते चरडाक गोंगो गोंगो म्हणू भिवोनो तिक कसने मानसिक कायल हाडून दवरत सिल्की म्हणून त्यांची शॉकरी ही चरडा घेऊन बाहेर येत सिली मागीर पुंडलिक आणि तो विक्रम सेरून घर हुडी हारसून सोडत सिलीन ती अब्बा मंचम्मी आता कालाचे चरडू भारी बुद्धंत हा आमगेल कालांत हे परा खंय कळतसील आमका वय्या बात येतनाशी टीव्ही मोबाईल आहे ते कसने नामो आमको हड्डान सांगका आमका कसने कळका आणि आमका धैर्य खंय असेल म्हणया त्यांची आत्ता चरडून पळयती टीव्ही मोबाईल पळयतती आलोचन करतती असल प्रदोन करतती नाही आम्ही इतलं हड्ड दावनो आलोचने केलेलं नामो म्हणून आती ओजिलर हास येता इतलं प्रायदावनो मका कसा प्रयोजनदल्ले म्हण दिसता होई नवे पुंडलिको उज्जंत लासून गेल मागिरी पूरा अंगले लासून होत नवे तगल अंगर असेल कसन वरता ताण कस के हान दकेल के हीन सुंदरीने कुर्त धरल के हे आपनल बमणाले म्हणून तशी दान सकडे तो गेल्ला म्हणून नमगलिंती अशी कोणे आलोचन केल्लावे ते तिद्द सांचल्लेक ಮತ್ತೆ गेलेल पूरा बा आमगेला मणीना ते चोरा धरका म्हणून भारी प्लॅन केल्या बाब्बाका अन्नूका आणि ते चंदे घेऊन मैदाना वचून बॉल खेळचे नेवणारी बॉल दूर उडवून ते हडचक चिंदे पेटेल्या तिक ಗೊತ್ತಸ ಗೊಂಗ ಹಂಗ ಸೊದ್ದು ನೆತ್ತ म्हणून ಗೊಂಗ ಮಳ कोण बा थ दलरीची तानाशी कोरचन जसिले ते चरडू बाप्पस म्हणून किती जीव घेता ते सल चरडाक द्रोह करचकता कशी मन नेल की असो दात्या चुडगास कोण प्रयोजन ना दलर आमगेला अम्मणी मात्र अबा बाबा भारी बुद्धवंती उल्लैत मळरी मरलल मणके दला बुद्धी भारी चुरकस्ती गेले हा काली आम्ही चंदे घेऊन घरा आयलीन ती वैदी ही टीचर तिकल घरा गेली आम्ही आमगेल घरा आयलीन ती सुंदरी जैला गेलेल खेयबा जैला वचून उलेल खेयबा समकसने सांगनी हंगाईलीची चरडा घेऊन सीधा घरा चमकली हा तेवच वेळ दलतीने कसन विषय म्हणून कोळका इतलेंची ಹೊಳೆ ಮಾ 100 ವರ್ಷ ಆಯುಷ್ ಗೊತ್ತು का तुगल उडगास करता असील हवा तुमची आईली पडे बैसा एककडे बैसून कसंदल म्हण पुरा सांग काल अर्जंट चमकल नाही गो विषय कसा म्हण सांगो आता कसन सांगचे इतले दिवस आमगेल चंदेक बिवेतसील तोचके विक्रमण्णाच काही हा होई गो ते काली कळले दलरी घरा भीतर तो कशेतसील म्हणून ಕೆಲವು ಜನಕ್ಕೆ ದೇವು ಭಾರಿ ಬುದ್ಧಿವಂತಿಕೆ ದಿವನಸ್ತ ಹೊಳೆ ಮಾ ते चांगक उपयोगसिलरी सक्कडांके चांग दत्ता दलरी दुर्बुद्धी म्हणे कस्तमो तसल्यांक हे बुद्धवंत काही चांगक उपयोग सूचक सोणा की म्हणून तसल हो विक्रमण्णा ताणे टॉर्च लाईट सोडचेसिल खे ते कसे कीची डिझाईन घालचेसिल खे बताणे तंतु दुकान सोडलरी ते बुत्ताನ ಮನೆ दिसतसिल खे ते आमगेल चंदेक भिवच सिल्के ताणे ताण ते दूर अबून उल्लच सिल्के आणि हे लाईट हिगे लंगर सोडचे सिल्के हे चरडाक पाप कळना नवे गोंगैला म्हणून हे बित्तसिले आमक कळलेले ना पडे
मागीर ताण सांगतरी पुरा म्हाका एक ಮತ್ತೆ गेल्ले मागशी बागलाचे कंडीची ओपन दवरलेले खे ताणे म्हाका कळलेले ना हांव हेंची रामायणान तोसिल मुगेल ಮತ್ತೆ कुंभ जावन गेलेले तशें जावन म्हाका हें कसने कळ्ळी मागशी बागिलचे कंडी बागिल चिकेची ओपन करून तेदुकून टॉर्च सोडचे सिल्के आम्ही कोणा येईल कुडले आमगेल मागशीच्यान घालचे सिल्के ताणे आमकां कळलेले ना आमगेल पुत्तू एक पण सांगतसिल्लो म्हाका कशें की लायट आयल्यावर येतात गो म्हणून हांव ते तितलें ಮತ್ತೆ खोरनी आशिल्लें असल काम केल्ला ताणे गुर्त अर्थ नातिलेंका नमಗೂ ಚೆನ್ನಜ್ಜಿ म्हण हाका सांगची पडे कितले चंद कोण तुगेला उल्लन तुगेल दुकून विषय घेवन असल काम केल्ला पडताणे वही होळे मा आमगेल चंदी बापसूक मस्त लावून घेतले नवे ते ताणे उपयोग करून घेतले तिगेल फिलिंग्स आवटू खेळलो तो हे तल्वे आणि मिगेल बामून म्हणून सुंगितले क्लास पडे हेजमानू ताणनी हाण सेरून घर कशी पुणी कोण मिगेल आता दुकून भरोसून घेऊन भितर घालका म्हणून इतले पुरा प्लॅन केलेलं खंय अशीची आयलरी हांव भगवाना नवे ताकाची आपण मोन गेला म्हणून तागेला सांगून इतले पुरा केलेलं ताणे नाही त्या मनशाक 1 रुपये जोडची योग्यते ना इतलो अश ताका हांव पोसिला नाही पुढे मिगेल मायन ताका पोसिलेले ಹೊರಡಿದ್ದ तर हांव ताका पोसिलेले ताका निये तस्की पड हळे मा असले का हांव बामून म्हणून ओपून घेवकावे वय गो सुंदरी कसान संका म्हणून कळतना गो म्हाका हांव काल जैला गेलेली पोलिसांच्यांक सांगला ताका दोग जाणांक भायर सोडू नाका ती जीवावधी शिक्षा दिये म्हणून आणि तुगेल चेडू कसान म्हणतात गो चंदी काय बॉम्ब मान रडत असेल पळ्या ती आता रडताना बापूसू जैलान तू असो म्हणत ती हाव आणि पुत्तून उलयतना ऐकल नव्हे ती काही थोडे अर्थ जात नव्हे आता ती म्हणतस आपणाक गंगू म्हणून बिवेलेले बापसून नव्हे ताका पोलिसांचे पनिशमेंट दिवू ती गुड बॉय जावन घरा येवो थंय ते तो येवचे नाका म्हणतस ती तें एक समाधान म्हाका कसन समाधान कोण घेच की मारे ती हासो इतलेरी पुरा दल्लो मारे ती तुगेल घर तुक वरली नवे ते होड भागी म्हणल्याक हय हळे मा घर एक म्हाक वरले आणि मिगेल दुवे कसने चड तोंदर दायनी नवे ते एक समाधान आणि मुखार कसं जात की देवा सोडलेले हात सद्या म्हणटाक चिके आराम रस आनी मात्र खंयचे मनशाक हांव घरा भितर सोण घेना बा यप्पा देवा मनशाक अनुभव मस्त पाठ सिकेत पडे जाल्यार आमी एक पंता चुकतात गो तू म्हण नाही गो हाय आमगे त्यानी कोणे येवन तुगेल तो सोयरो हो सोयरो म्हणे रे हांवें नमगूत परिस्थिती येवचो पुरो कसन करू जात सांग जीवन असो देवाना इतलेरी पुरा तिरसील नवे इतलेरी पुरा दावन गेल पडे ताका समाधान करून घे आणि तुगेल काम तू मुखार सी गो देवस हांव त्या म्हणीक कितले थँक्स सांगले रे पावना थीन हे पुरा ಮತ್ತೆ धांवडेनी जाल्या रे इतलो की हे पुरा इत्यर्थ दायना आशिल्ले पाप चल्ली भारी रिस्क घेतली होय गो आमगेला म्हणी मात्र भारी बुद्धंती आमको कोणाक ಮತ್ತೆ वचन दिले तिगेल ಮತ್ತೆ गेल्ले पळे असो देवाना तिगेल रुपारी तुक सहाय केले दिसता हां वही होळे मा हांव आतां शीच उलयता बसले रे काम पुरा मागशी पडता वेळ मुखार वता हांव भितर वत हळे मा हां दायत गो सुंदरी तुगेल काम तू करी कालचक्र मुखार वत आसता पळोवया कस कसन जाता मुखारी म्हणून